नमस्कार दोस्तों, आज हो गणेश चौथ। हम कैले बानी गणेश जी के व्रत। तो हम अभी जातनी पूजा करे। कथा होई, कथा के बाद पूजा के सारा तैयारी हो गई बा। कथा होई और कथा के बाद चलल जाई ऊपर अर्घ देवे। और कौन से नैवेद्य चढ़ाने चाहिए? गणेश जी बोले माँ के महीने में कथा हो गई। अब चल तनी ऊपर, चंद्रोदय के समय हो गई बा। तो देख के चंद्रमा के अर्घ देवे के बा। फलहार में बनल बा साबूदाना के खीर, हई हम मखाना बादाम आ काजू जौन भूज लेले बानी। सिंघाड़ा के आटा के हलवा भी थोड़ा सा बना लेनी है। आ मार्केट से बहुत सारा फल आई रहा है। आ खूब अच्छा से बैठ के फलहार हो गई।